गुरुन केसुला नाई मोरायवाळो सेवा भाया, सुके काटान हारो करेवाळो नायकडा वसंतराव नाईक, याडी जगदंबा आणि चालतो बोलतो देव, चालतो बोलतो व्यासपीठ, चालतो बोलतो विद्यापीठ, जेन कच सतपिढीमा सतभगत रामराव बापू आये आणि ओर नंतर वो गादी पर विराजमान हियेवाळो धर्मगुरु साक्षात परमेश्वर रूप आदरणीय आमदार, महाराष्ट्र शासनेर विधान परिषदे पर आमदार करन राज्यपाल कोटा माईती जेन नियुक्ती किदे छ, असे आपण सभेर धर्मगुरु, देशेर कोनी जगेरो धर्मगुरु गोर समाजेरो आदरणीय बाबूसिंग महाराज, ओनूर पावदर्शन लेतो हुओ आज ये भाऊ तांडा शेळगामेर ये भोग भंडारेर कार्यक्रमेर निमित्तेती आज ये भाऊचा तांडा आणि अतेर जे खूप दाडेती नेम लच हमार अत्यंत जवळीक पामण आदरणीय विक्रम दादा राठोड, बळीरामजी जाधव पोलीस PSI साहेब, ओर बरोबरच हरिभक्त परायण धोंडीराम आडे महाराज, लक्ष्मण आडे महाराज, सुंदरसिंग महाराज, हमार गोळेगाव काटोडाती महाराज के जको वात काई खोटी कोनी। अब हमार दिले पर रोमटा होय के कारण उ जको ऍक्च्युअल परिस्थिती र, म्हणजे सत्य परिस्थिती घटना विशद किदो बापूर मुंडाग। रामराव बापूर जे काही वाते हेती जको वो मांडेरो प्रयत्न आम्हाला सुंदरसिंग महाराज गोळेगाव काटेवार किदे। वतेर लोक बक्कळच बदमाश। बलराम नायक केंद्रीय मंत्री हेतो, ओरो कार्यक्रम वतो हे दिने कोनी, वतरा वो माटीने सता मेले छ, परंतु वो भक्तीर सेवा छोडो कोणतीच करण आते स्थाने वागो। ओर नंतर ये कार्यक्रम सारू आवर्जून हम तो काई बारक्या बारक्या बेसी बोलेरो प्रयत्न करेचा, तो ये कार्यक्रमेन आवर्जून उपस्थित ये सेवा दिये सारू देवीचंद महाराज, आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, काशीनाथ महाराज कर्नाटक, हमार फुफाश्री गुलाब प्रभाकर राठोड आणि आत बेठे हुए सब हमार बालासाहेब पवार ढवळकेवाडीती आत आमेल छ आणि आत सब उपस्थित होऊन सगळं पावदर्शन लेतो। केरी बोलेर माई नाम रेगणो तो म माफी मागू छू। हमार राजू महाराज, मार नाम राजू, म खाऊं काजू करन तमार सामू परिचित छ आतेर खपाट पिपरी, वो भी आता उपस्थित छ। केतो हुओ म मार वाणीन आता सुरुवात करू छू। हे सेवा म्हणो ब्रह्मचारी रे, ऊ शक्ती गुरुदेव मा। हाते माई लगी देवी रे, हुबो नंदी रे बीच मा। पुरुषेर बनायो नारी रे, भर मुठी खादो जेर रे। गुरु प्रेमदास मारा तुकारी सेवा बणो। बोलो सेवालाल महाराज की, याडी जगदंबा माई की। संत रामराव महाराज की, वसंतराव नाईक की। हे गोरूरी लाज बचाजो सेवा भाया रे, अमर तारी माया रे। हे गोरूरी लाज बचाजो सेवा भाया रे। एक कळच एक कळेनी। खरे खोटेर जाण कळेनी। दुनिया परदेस प्रीतीर छाया रे। बापू कालेनच के, बाबूसिंग महाराज धर्मगुरु के की गोरमाटीर भजन परसराम बापू के, रामराव महाराजेर वडील, जे वात के जको कालेन महाराज वचारेर माई के खूप आचो। महाराजेर परिस्पर्श हमनेन काले यो पांढरगाव तांडेर माई केला की गोरमाटी गोर गावण्यार जे भजन छ, हाऊ स्वतःच एक गाथा छ। आणि ओन गाथा रूपेम तम सांभळ लीजो करन परसराम बापू क्यो। आणि आजस्तानी जेन जेन जुजू घडे, जुजू समाजेर सेवा गोर गावण्या किदे, आती आंगे करेरो प्रयत्न करा। आपण थोती थोती वात न करता, आपण सेवा भाया रामराव बापू जे काई किदोच, आपणे समाजे माई जे काई समाजेर संस्कृतीरी वाते हाऊ जपाडन रखाडेरो काम आपण करा करन। तू सहस्र हातेरो दयाळू, तिन्ही तालेरो छी कृपाळू, दीन दुखी पर रे देस दया रे। सेवा भायान हर्ष करतानी सेवा भायार आरजीरो एक भजन छ, कालेन भी हम बापू मुंडाक लिदे, परंतु भजन आतरा स्वरूपे मा आवच करन म बापूर मुंडाक विजय कणालो छु। भायारी ललकारी जगे माई भारी। हे विसवेन दिशा दकाळो सारी। करी जगे माई भारी। कैलासवासी गिरधारी भाऊराव राठोड, वनूर स्मरणार्थ, गेनाबाई गिरधारी राठोड वनूर स्मरणार्थ, दोईर स्मृती प्रित्यर्थ 101 रुपया ये भजनी मंडळ सप्रेम भेट आवच। ओ दिने एक हाती वनूर सेवा भाया आणि एक हाती दिदा। सेवालालेन हपा बदुरी जोडी। त्रिभुवने मा डंका वाजो चारी वडी। आसो जगेरो जग तारुनी रे। हे परब्रह्म जगद्गुरु दुनियारो कैवारी। नदेणी लेन तांडो वसायो चारी वडी। हे असो वेत तो हमारो आई वाळो नी रे। हे भमियारी मुंडी तोडो। वा, वा। बादशान आसमान काळो। आसो हेत तो महादेव अवतारी नी रे। सेवालाल केगो वचनेर माई। जते लगू चांदा सूर्य सर दोई। बोल, बोल। खोटी कोनी खर मारी वाणी नी रे। सेवा भाया काई को? जते लगू चांदा सूर्या रिये वते स्थानीन मार बोल खरो हुये करन सेवा भाया को। आणि जे दाड मार बोल खोटे वे जाय, ओ दाड चांदा सूर्या नरकेम जाय करन सेवा भाया को। आत्री ओरी वाते तंतोतंत आजेर युगेर माई तंतोतंत वच। म आता उभरेरो कारण म्हणजे कालेनच म मार बापून को की जना मार याडी बाप 1978 पोपाळी कारखानेन साटा तोडेन गे, जना बापून आशीर्वाद दिनो की जो बेटा तोन छोरा हुये आणि वो छोरारो चार जिल्लेर माई नाम हुये, हाई बापू आशीर्वाद दिनो, वो आशीर्वाद रूपे पण हमार घराणे मा आजी काई कमी छेई, हाई केतो वो म आता मार वाणीन विराम दूचू। यात जे आज देवीचंद भिया आमेल छ, ओनूर हमने सांभळेल छ, परंतु ओनूर एक अरदास शेवटे। ए अवतारी गोरू माई जलम लीधोनी बाप। हे देऊळ घाटे पर तडो मांडोच आंगणी रो घाट। हे घरासिया सिंगे पर उभो। हे आई महाराजेर पूजा वेरी छ, जनाच मंगळवार। आई बोलतो, म मार वाणीन आता विराम दूचू। जय गोर, जय सेवालाल। मार काई वाणी चुकी येणु तो ओर माई मन खोळेल लेणु। हाई केतो म थांबू। जय गोर, जय सेवालाल, जय नाईक साहेब।